आपको नज़्र करता हूँ। कविता का उन्वान चकवा चकवी। चकवे और चकवी को लिखा गया कि दुनिया जोड़ी दोय सारस ने चकवा तणी, मिली न तीजी मोय जो जो हारी जेठवा। दुनिया में सारस और चकवे की जोड़ी ऐसी है जो एक दूसरे के साथ रहते हैं, एक दूसरे का साथ छोड़ते नहीं हैं। चकवे चकवी को अभिशाप है, रात्रि के समय अभिशप्त है, वो साथ में नहीं रह सकते। लेकिन अलग-अलग दो पेड़ पर बैठते हैं, फिर भी पूरी रात भर चकवा और चकवी आपस में वार्तालाप करते हैं, बातचीत करते हैं और रात को जगाते हैं। इसलिए अपनी सारी लोक कथाओं में जितनी कहानियां, जितनी विजयदान जी देथा ने बातां री फुलवाड़ी में कितनी कहानियों का संग्रह, 15,000 के लगभग कहानियां संग्रहित की। आप वहां जाकर के देखेंगे तो वहां पर भी कह रे चकवा बात कटे ज्यूं रात, के घर बीती कहूं के पर बीती, यूं कथाएं शुरू होती। तो चकवे और चकवी की वार्ता से मैं आज के समाज का एक चित्र आपके सामने रखना चाहता हूं कि चकवा चकवी दोनों के बीच में बातचीत होती है, दोनों रात के समय बैठे हैं, आंधी आती है और चकवी चकवे के पीपल पर आकर के बैठना चाहती है, लेकिन चकवा उसको मना करता है और यहां से दोनों के बीच में वार्तालाप शुरू होती है। बीच में इंसान आता है, इंसानियत आती है, पीपल बोलता है और किस तरह से घटना आगे बढ़ती है, कहानी के रूप में सी एक कविता है। आप सुनते जाइएगा, सरल, बिल्कुल सीधी सीधी, सरल सरल कविता। कि एक रात री बात बताऊं, सुणी जकी सागण समझाऊं। एक रात री बात बताऊं, सुणी जकी सागण समझाऊं। चकवो चकवी बोलण लाग्या, रात अंधारो तोलण लाग्या। पीपळ पर चकवी रो बासो, चकवे रो बड़ अळगो खासो। बात करंता टेम बितावे, इतरे में आंधी आ जावे। चकवी रो मन डरपण लागे, डरती बड़ले कानी भागे। चकवे री संगत वा चावे, अपणे मन री बात बतावे। चकवो बोल्यो, सुण ए राणी। चकवी चकवे के पास जाना चाहती, लेकिन क्या बात बनती है, देखें कि चकवो बोल्यो, सुण ए राणी, परापरी री रीत पुराणी, रात बिताणी पड़सी न्यारी, मरजादा री कर रखवारी। परापरी रो नेम बावळी, रात बगत रो टेम बावळी, आपां रो इतिहास बतावे, रात साथ में नहीं बितावे। चकवे ने चकवी को कह दिया, रात साथ में नहीं बिताते हैं, ये परापरी का नियम है। और चकवा आगे कहता है कि मरजादा टूट्यां सूं गैली, दुनिया में बदनामी वैली। हे चकवी, यदि मर्यादा टूटी तो दुनिया में बदनामी हो जाएगी। कि मरजादा टूट्यां सूं गैली, दुनिया में बदनामी वैली, तरह तरह रा अनर्थ होसी, जदे कोई मरजादा खोसी। यदि मर्यादा टूटेगी तो दुनिया में तरह तरह के अनर्थ होंगे, ऐसा चकवा चकवी को समझाता है। और आगे बोलता है कि सगळां री हद न्यारी न्यारी, हद में रहणू पड़सी प्यारी, चकवो चकवी साथ रेवेला, सोच लोगड़ा कई केवेला। यदि चकवा और चकवी साथ में रहे तो ये इंसान हमें क्या कहेंगे? और जैसे ही इंसान का नाम आता है, चकवी बोलना शुरू करती है, चकवी को गुस्सा आता है और बोलती है। और यहीं से आपको कविता सुननी है कि हमें क्या कहना चाहती है। चकवे और चकवी की बात में इंसान कहाँ है, इंसानियत कहाँ है और इंसानियत पर आने वाले व्यंग्य कहाँ है। कि चकवी रे कंवळे भावां पर, लूण न्हाकियो ज्यूं घावां पर, चकवे वाळी बात अखरगी, बोली चकवा तैं हद कर दी, मिनखां रो डर मने बतावे। अरे चकवा, इंसानों के नाम लेकर के मुझे रोकना चाहता है। मिनखां रो डर मने बतावे, काळी रातां रोज सतावे, पकड़्यां बैठ्यो रीत पुराणी, जिण में कांई आणी जाणी, नए समय री नई कहाणी, बदळ्या राजा बदळी राणी, मिनखां री आंख्यां रो पाणी सूख गयो, सुण ले साचाणी। इंसानों की आंखों का पानी सूख गया, तो उनका उदाहरण देकर के मुझे रोकना चाहता है, मुझे मर्यादा इंसान का नाम लेकर सिखाना चाहता है। चकवी चकवे को डांटती है, उससे फटकारती है, लड़ती है और आगे कहती है, चकवी कहती है कि तूने जो इंसान का कहा है तो इंसानों के कारनामे सुनाती हूं तुझे, क्या करते हैं, इंसान कहां मर्यादा पाल रहा है। चकवी की बात सुनिएगा और अपने आप को तोलिएगा, हमारा राज और समाज कहां है, अपने आसपास आजू बाजू देखिएगा। चकवी कहती है कि मिनखां री आंख्यां रो पाणी सूख गयो, सुण ले साचाणी, चलती सड़कां नार लुटीजे, निर्दोषां रा करम कुटीजे, घर बारे पोसाळ बजारां, अबला लुटती देख हजारां, जिण माथे मरजादा डोरी, बांरी नीयत जाबक फोरी, रिश्ता नाता तार तार है, कठे बता मरजादकार है। नाने नातिन, दादे पोती, मर्यादा की स्थिति देखिए, रिश्तों की पवित्रता पर किस तरह से कुठाराघात हुआ है। चकवी कहती है कि नाने नातिन दादे पोती, मानीजी आंख्यां री ज्योति। नाने के साथ उसकी नातिन, दादे के साथ उसकी पोती, ये तो आंखों की ज्योति स्वरूप है। लेकिन इनके बीच में भी जब कहीं पर गलत संबंध दिखाई देते हैं और उन छोटी-छोटी बच्चियों की इज्जत लूटने के जिस तरह के रोज अखबारों की खबरें देखते हैं, चकवी कहती है कि नाने नातिन दादे पोती, मानीजी आंख्यां री ज्योति, पण वां भी मिजळाई धारी, रिश्ता पर चाली दूधारी, इण धरती पण काण छोड़ दी, फाटण वाळी बाण छोड़ दी। चकवी कहती है, इस धरती ने अपने फटने की आदत थी, उसको छोड़ दिया, अन्यथा इंसानों की करतूत देख करके तो धरती को फट जाना चाहिए था। चकवी को चकवी कह रही है कि इण धरती पण काण छोड़ दी, फाटण वाळी बाण छोड़ दी, मिंदर मस्जिद एका ढाळो, धोळे दिन बंधी उजियाळो। मंदिर और मस्जिद एक ढाळे हो गए। धोळे दिन बंधी उजियाळो, सफेद दिवस में बिल्कुल दोपहर के समय में उजाला बंधी बना हुआ खड़ा है कि धोळे दिन बंधी उजियाळो, चकवा भलां कछु भी कीजे, मिनख तणो म्यानो मत दीजे। चकवी कहती है, हे चकवा, मुझे कुछ भी कह दे, लेकिन इंसान का म्याना दे करके मुझे मर्यादा मत सिखा। मैं जानती हूं इंसानों की करतूत क्या है। कि चकवा भलां कछु भी कीजे, मिनख तणो म्यानो मत दीजे। मिनख मिनख ने चावे कोनी, मिनखाचार निभावे कोनी, और लोपी सब लिछमण रेखावां, क्यों फिर कूड़ी कार कढावां। सांवरिये री लीला सगळी, मिनखां आज सरासर बदली। सुणतां पीपळ रोवण लाग्यो। जैसे ही चकवे चकवी की बात सुन रहा था, पीपल रोने लग गया। वो पीपल जो पवित्रता का प्रतीक रहा है, जो धर्म का प्रतीक रहा है। गीता में भगवान कृष्ण जिसके लिए कहते हैं कि मैं पीपल हूं, वृक्षों में मेरा स्वरूप पीपल का स्वरूप है। वो पीपल बीच में बोलता है रोते रोते, सुणतां पीपळ रोवण लाग्यो, जाणे समद उफाणां आग्यो, जाणे समुद्र उफण करके आया हो। सुणतां पीपळ रोवण लाग्यो, जाणे समद उफाणे आग्यो। पीपळ चकवी ने पुचकारी, आजा बेटा रात अधारी। पीपल ने चकवी को कहा, बेटा आजा, क्योंकि चकवा तो पीपल पर ही था। पीपल जब बोला तो चकवा भी कुछ नहीं बोल सका। पीपल ने कहा, बेटा आ जाओ, रात अंधेरी रात है, आ जा। पीपल क्या कहता, सुनिएगा। पीपल कहता है कि देखा देखी दौड़ मती ना, चकवी को समझाता, देखा देखी दौड़ मती ना, धीर धर्म ने छोड़ मती ना, मोटा बोल न बोल धीवड़ी, न्याय ताकड़ी तोल धीवड़ी। हे बेटी, न्याय की ताकड़ी तोल, बड़े बोल नहीं बोलने चाहिए। मिनख खुदो खुद बण गयो मोटो, पीपल कहता है, मिनख खुदो खुद बण गयो मोटो, मिनखपणे रो आयो टोटो, ज्यूं खूंटां रे खाद न लागे, मोटां रे मरजाद न लागे। जैसे ही आदमी मोटा, अपने आप मतोमती बड़ा बन जाता है, उस व्यक्ति को फिर मर्यादा लगती नहीं। पीपल कहता है कि मिनख खुदो खुद बण गयो मोटो, मिनखपणे रो आयो टोटो, ज्यूं खूंटां रे खाद न लागे। सूखे हुए खूंटे के कभी खाद काम नहीं करती, उसी तरह मोटां रे मरजाद न लागे। बड़े लोगों की मर्यादा पे काम नहीं करती, मर्यादा छोड़ देते हैं। जो मते मती के मोटे हैं, अपने मन से ही बड़े बने हुए हैं, उनकी बात कर रहा हूं। बड़े होंगे वो तो बड़े होते ही। कि मोटां रे मार्ग मत चाली, लहू लुहान हुजाली लाली, मोटां बंधियो मरियां छूटे, और बठे उजाळा इज्जत लूटे। भले बामणां ब्याव हुए, मोटों के घर में जाओगे तो उजाले इज्जत लूटते हैं, पीपल कहता है। इसलिए पीपल चकवी से कहता है। और यहां पर इंसान को सोचना है कि पक्षी अपने आप को श्रेष्ठ मानते हैं कि इंसानों में नहीं है। पीपल कहता है कि भले बामणां ब्याव हुयो है, थारे हाथां न्याव हुयो है, मैं देख्यो जगती रो धारो, मिनख घणो ओ कामणगारो। पीपल समझाता है इंसान को, मैंने इस संसार का धारा देखा है, कैसा है। पीपल कहता है कि समय बायरो बाजे जेड़ो, ओ बण जावे जाबक वेड़ो। गंगा गए गंगाराम, यमुना गए यमुनाराम। जैसा देखा वैसा ही। कि समय बायरो बाजे जेड़ो, ओ बण जावे जाबक वेड़ो, म्हारो गट्टो घणे मरम रो, ओ ठायो हो धर्म करम रो। पीपल अपनी पीड़ा समझाता है कि चोर लुटेरा तक शर्माता, पीपल के गट्टे पर नहीं आते चोर भी। चोर लुटेरा तक शर्माता, इण गट्टे रे सारे आता, झूठ कपट रो न्याय कर्यो मैं, कदे नहीं अन्याय कर्यो मैं। पीपल कहता है, मैंने झूठ कपट का भी न्याय किया। अपने गांव में परंपरा थी कि कोई झूठ बोलता तो कहता, पीपल गट्टे चढ़ जा, तो आदमी झूठ बोलने वाला पीपल गट्टे नहीं चढ़ता था और सच्ची बात बता देता था। इसलिए पीपल कहता है कि चोर लुटेरा तक शर्माता, इण गट्टे रे सारे आता, झूठ कपट रो न्याय कर्यो मैं, कदे नहीं अन्याय कर्यो मैं, हर घर म्हारो हो साखीणो, पीपल रो जीवण लाखीणो, जद ई कोई झूठ बोलतो, वो म्हारे पर पूठ बोलतो। पीपल के सामने झूठ नहीं बोलता था, मेरी परपूठ बोलता था, मेरे सामने नहीं बोलता था। म्हारे सामी आतां आतां, साची बात बतातो हातां, काती न्हाती बहु बडेरी, राती माती देती फेरी। पीपळ सींचण सगळा आता, मन री साची बात बताता। अब तू देख कबाड़ो बेटी, गिरती मानवता हद हेटी। क्या हुआ, आज का दौर कैसा? अब भी पीपळ सींचण आवे, अब भी आते हैं, लेकिन स्थिति क्या है कि अब भी पीपळ सींचण आवे, गट्टे बैठी कूड़ घुकावे, जूण जगत री चुगली सारी, सुण सुण कान पाक गया प्यारी। पीपळ रो रे नाम निकळ जा, झांसा में फंस धोरां ढळ जा, बिन सोच्यां पड़थाव रचावे, पाछे रो रो जूण बितावे, धोखा खाय कई आ जावे, और कई कठे ही कट मर जावे। ये रोज की कहानी आप देखते हैं। जो लोग विवाह को बंधन और व्यर्थ का बंधन मानते हैं, उनकी स्थितियां ये पीपल सुनाता है कि धोखा खाय कई आ जावे, कई कठे ही कट मर जावे, और जकी कुटुंब री लाज कहाती, फिरे भटकती गोता खाती, पण चकवी थू डरजे मत ना। पीपल कहता है, इंसानों की तो हालत ये है, लेकिन हे चकवी, तुझे डरना नहीं है। पण चकवी थू डरजे मत ना, मिनखां री गत मरजे मत ना, पंछीड़ां री परकत न्यारी, राखे इज्जत री रखवारी, म्हने भरोसो है बस अतरो। पीपल कहता है, मुझे इतना सा भरोसा है। वो क्या भरोसा है? कि म्हने भरोसो है बस अतरो, थारी असमत ने नी खतरो, रात एकली भलां बितावे, दिन भर पगली मौज मनावे। जे तू मिनखां भेळी होती, अभी तो चकवी है तो रात्रि अकेली बितानी है, दिन में तो अपने पति का साथ रहती है, परिवार के साथ रहती है। यदि तूने इंसानों के यहाँ पर जन्म लिया होता तो तेरी क्या हालत होती? पीपल कहता है, जे तू मिनखां जलमी होती, रात दिवस दोनों ही खोती, सुण रे चकवा, थू क्यों दोरो? फिर चकवे को कहता पीपल कि सुण रे चकवा, थू क्यों दोरो, थू तो सागण डालो बोरो, गरज मिट्यां गुजराणी नट्टे, मरजादा रो काई बट्टे, पाप धर्म रे भाईचारो, के करसी करमां रो भारो, चोरां ने कुण बरजे नाटे, पीपळ गट्टे हिस्सा बांटे, चकवी मन री भोळी ढाळी, इणरी बात कदे मत टाळी। सावळ सर इणने समझाजे, इण विध थारी टेक निभाजे, साख राख तू थारी सख री, मत ना देई मिसाल मिनख री। तू अपनी साख रख, दूसरे की, इंसान की मिसाल देने की जरूरत नहीं है। पीपल ने चकवे को समझाया बेटे के रूप में। चकवी रोती रोती रुकगी। पीपल की बात सुनी, चकवी पहले तो रो रही थी, लेकिन अब रुक गई। कविता अपने समापन की ओर बढ़ रही है कि चकवी रोती रोती रुकगी, उणरी आंख्यां नीचे झुकगी, बोली चकवा माफ करीजे, दर्द दाग ने साफ करीजे। चकवे से माफी मांगी। यही तो धर्म है, यही तो जीवन है कि चकवी रोती रोती रुकगी, उणरी आंख्यां नीचे झुकगी, बोली चकवा माफी दीजे, दर्द दाग ने साफ करीजे, सेजां साथ मनां में घातां, वांसूं आछी सूनी रातां। जो साथ में है लेकिन मन में घात है, उनसे तो अच्छा है कि सूनी रात ही भोग लूं मैं, दिन में तो तुम्हारे साथ हूं। सेजां साथ मनां में घातां, वांसूं आछी सूनी रातां, संग रहे पण साथ कठे है। और अगला एक अंग्रेजी का शब्द काम में लेता कि सेजां साथ मनां में घातां, वांसूं आछी सूनी रातां, संग रहे पण साथ कठे है, और हैंडशेक में हाथ कठे है। ये हैंडशेक करने वाले हाथ नहीं देते किसी को। हाथ का मतलब तो साथ ही था, हाथ का मतलब तो साथ में रहना, संग में रहना, कदम मिला करके चलना ही था। इसके साथ में हाथ है, इसकी पीठ पे हाथ है, इसके सर पे हाथ है। हाथ हमेशा साथ का प्रतीक रहा है। तो संग रहे पण साथ कठे है, हैंडशेक में हाथ कठे है, समझौतां री सड़कां नापे, आंसूं रिश्ता नाता कांपे, हेत विहूणा आंरा हेला, गत बिगड़्योड़ा गूंगा गेला, लख चौरासी जूणां माही, दूजो कुण है मिनखां दाई? लख चौरासी जूणां माही, दूजो कुण है मिनखां दाई? चकवा मत पछतावो कीजे, रीस आयगी माफ करीजे। चकवी माफी मांगती है और अंत में दोनों मिलकर के संकल्प करते हैं। चार पंक्तियों में कविता पूरी करता हूं। चकवी और चकवो दोनों कहते हैं, नेम धर्म पर चाल दिखास्यां, अपनी मर्यादा नहीं छोड़ेंगे। नेम धर्म पर चाल दिखास्यां, सत रे मार्ग हाल दिखास्यां, पंछी हां पंछी ही रहस्यां, खुद रे मार्ग चाल दिखास्यां, खुद ने मिनख कदे नी कहस्यां। चकवी और चकवो दोनों संकल्प करते हैं। मैं भी आपसे निवेदन करता हूं, हम जो हैं वही बनें, किसी दूसरे को कॉपी करना, किसी दूसरे को कट पेस्ट करना कोई आवश्यकता नहीं। हम हैं वो हम हैं, वही बनें। आप लोगों ने इतना समय दिया, इसके लिए मैं आपके प्रति कोटिशः आभार ज्ञापित करता हूं, धन्यवाद ज्ञापित करता हूं।